संगवारी हो, मैं कहे रहे हों ना कि कहीं भी पब्लिक जगह में जावत हो तो काकरो अच्छा से चोटी मत बना ना, काकरो मेहंदी मत छापो, काबर कि एक बार मेहंदी छापहू ना त वाला हाला काम करही। एक झन के छाप नहीं, दू झन के छाप रहो, ए तीसरइया हरे जो कि भाई हरे, एती लान मोबाइल ला। संगवारी हो, चलो आप मन ला मिलात हन हमर भाई से। ये हमर भाई जो कि फुल अभी नींद में हो गए हे, अउ अभी एकर तेल भर चघे हे, अउ बारात हे। मेहंदी आर्टिस्ट में कुमारी हिना निषाद, सीजी, अउ एक तो हे ये देखा श्रीमती अमरीका निषाद, पितई बांध वाली। अउ ये हे श्रीमती लीना बाई निषाद, बड़ी माँ छापत हे पूरा। फिलहाल ये हमर एक डिजाइन हरे, अउ ये इसने अलवा जलवा, अउ ये इसने अलवा जलवा। चले बना नहीं आते लगे। संगवारी हो, बने रहो लास्ट वीडियो तक, फुल एंजॉय करने वाला हन, काबर कि हमर भाई की शादी है कल, हमारे भाई की शादी है। चलो। कल मैं मेहंदी छापे तेल बता दे। अउ संगवारी हो, हमर जीजा के ना ओकर गोड़ में ना ओकर सेटिंग के नाम लिख देव। तो बोले ना, आप मतलब कल देखाबो रची ता, रची ना तो समझ जाहू, दीदी ह ओकर से बहुत मया करथे। अउ नी रची, काबर? हाँ, नहीं, अउ नी रची ना तो समझ जाहू कि दीदी ओकर से मया नी करे। अब ई हरे ई। परीक्षा है, परीक्षा। ये परीक्षा हरे संगवारी हो, ये दे, पहली टेस्ट हरे, छापत हों मैं हा।